तोरा के ना देख पाइबे हंसी हंसी कगेला जा प्यार में तोहरा पिटाइल बानी घर से आ मिले आइल बानी छोड़ के सासाराम शहर के हाय मिले आइल बानी छोड़ के अरे अरे आ गइलू तू क्या हो तोहरे के देखो दिखाई नहीं के देत के कैसे चला जाला रास्ता में तू नहीं कुछ हाथे हमके है हम कैसे करी हो तू क्या हवा अरे तोहर मजनुआ पवन प्रेमी नहीं हो पवन प्रेमी तब का ओहो तू होई भेस का बाप रे बाप कितना स्माइल आवता तार शरीर में से होई कौन भेस कइले बड़ा हो तू अभी स्माइल आवता पहला बार मिलत रहू त स्माइल ना होत रहा स्माइल आवता छीले लगलू देखो जूता चप्पल छी राम रे राम ई सब का कइले बड़ा देह में लटका के हो पागल लेखा तहरा से मिले खातिर ना 4 गो गांव पार करके करे जावत तनी समझ जा अब 5 कोस दूरी से आवत तनी तहरा के मालूम बनो कि हमर शादी हो गइल बा ठीक बा हमरा खुद ही के हस्बैंड बउए हमर तब ठोकरिया के तहरा प्यार में मरत रही ना ये तू चाहता ना देखो हई कुकुर काट देलबा हे ने हई पीछे काट देलबा के है मत इंगल नहीं के बताओ ए राम रे राम आवन तंका जी बैठ के बतिया ले कर जा कर देखो एने नु जंगल देखो डर लगता केहू आ जाए ना तो फिर दिक्कते हो बा ठीक नु अरे आवन सोना 5 मिनट खाली जी बतिया ले देखो छुओ मत हमरा के निहा के आइल होइए नहीं ख बात ना मनबू ओ कैसे बात मानल जाला बताओ ऐसा तू वेशभूषा करके आइल बड़ा हाय आ उ जी है तो केहू देखी जंगल में तो केहू का कही तो कोई कही कि पागल सरकार हो पागल खाइल बड़ा देखी लिए सुनु तो जान मारे लगे चलो चलो हो ना चलो हो अब न हे भगवान इनु हमरा खातिर कहां से कहां चला गेलन तहरा खातिर हम समझ ना जहाँ रहबू तहरा से भेंट करे खातिर हम चल अच्छा ई पहले बताओ तू अइला का करे खातिर तहरा से मिले खातिर हां ऐसे भेस में तो का करी अगर झाड़ के तो धके दहिया तूर दिया सन की और याद हो जी हमरा आ तू तो जानत रह न हो कि हम घर हमारे हस्बैंड कोसन बाबू जान जिन तो कुटी कुटी हमरा के काट दी तो अब का करबू बताओ जब से कोई पहले ही कर रही शादी से पहले ही कर रही काओ तू हमारे से मिलियो जुलियो मत हमार फिर शादी हो जेता आ तू हइसन भेस बताओ ये तो करे जब मनवा मानी तबे तो मानव रे पगली बताओ हमरा के पता लाग के ससुरा छोड़ के चल गई हम कोनो काम के ना रह तू तो जानत रह नहीं मजबूरी बस सब कोई के आय हमर बाबू मैं तो हमरा खातिर बहुत मजबूर रहलन एकरा बस मजबूरी में हमरा शादी तो हमरा से दिल तू काहे लगैले रही बताओ काहे दिल लगैले रही बीच सड़क में छोड़ देली प्यार ना कइल रहती त हई हाल ना भइल रही हमार हुलिया तो तार से कॉल आई रही कि तू अपन बियाह कर ल कैसे बियाह कलही जेकरा से प्यार कइल जाला ओकरे से बियाह कइल जाला तू बात ना समझ लू तू अपना मन के जाके कर देलू हमरा बारे में तर को सोचलू कि तारा मजनुआ के का होई आ तू शादी कलू है ने का हो गई चहलू का हो गइल का देखा तार से आज भी कहत नहीं कल भी करन का हुआ तू शादी करलन जब हमार शादी ठीक भरे तबे तार से कर रही पहले हम कहत रही कि देखा हम दूसरा जगह बाबू माई शादी कर रही तू अपन शादी कहीं और कर लिया कोनो लड़की देख के बढ़िया तो सोना हम कैसे कलही बतावा कैसे करी हम शादी तारा याद में हम देखत हो कि दिन रात बराबर नहीं के चला कहीं कहीं ऐसे मत बोलो ठीक न आज सुना हम जात नहीं अब हमको बहुत डर लागत था कोई देख ली ना देखो हमके ना बहुत डर लागत था ठीक न केहू आज तो देख ली जंगल में केहू ना कोई घूमते रहेला बताओ इतना ही जंगल में तू कहाँ घूमत हो ई जंगल हमरा खातिर हम जंगल के राजा भाई हम मरियो जाइम ना तो हमरा टेंशन नहीं कि हम अपने जान से मिल लेले भाई ऐसे मत बोलो तो कैसे बोलिए बताओ तू के तो मालूम बा ना सुन ना हम तार शादी कर तनी एगो लड़की देख शादी तू कर ल ठीक ना तो विश्वास होई तब तो करे जा हम शादी करम बताओ काहे काहे मेरो विश्वास नहीं के ना विश्वास हुई जौन हम तारा से प्यार कइनी तू हमारे दिल के टुकड़ा रहू हम करी प्यार तो हसे तू तो दगा देलू तोहरे दिल हकी चार जर
कतही लगा लेलू देखो कौन ऐसे मत तोहर रोवा। दिल हकी मत रोवा, चार ठीक ना? जन ऐसे मत रोवा। कतही लगा लेलू। ऐसन कोनो बात नहीं के पवन ठीक ना। हम तो से उतना ही प्यारी प्यार तो से कइले रहनी दागा दे के गइलू हो ए जाने ऐसन काके साजा दे के गइलू हो। देखो पवन बात समझा जाला ठीक ना। हम लाचारे बनी अपना घर से। आइए आइए बे आई ते कब अइले रे घर से आ तू वैसे का करता रे पागल ई के हो उ पागल हवन इनके ना बुझात रहे राह भट कर रहल ना तो बतावत रहनी रास्ता जाए तोरा शरम नहीं किया होत के भिखारी के साथ ते बाड़े बैठल आई गांव जवान आदमी देखि तो का कहि रे भाई खाली इसी कर पागल के रोज ना का हो गइल उठा पागल है पागल पागल का हो गइल का हो गइल कहत रू हां का हो गइल हां पूरा एकदम तो नाक बुढ़ा के रखल बा रे हम तोरा घरे देखत नहीं तो घरे नहीं खीस पता चला कि गोइल बिया उने और जंगल में देखनी है मर्जी बे हां औरी दूसरा के मैदान में पागल के कहता पागल कहता छोड़ दे जा छोड़ मारे फिर हाथ धइले मारो मारो हाथ कैसे धर तोनी का चक्कर बारे तोनी के दोनों के पागल है भैया पागल रे पागल हो पागल है तो तू पागल आज के बाद और बेरे रे कवर मार के करा भगावल तो एकरा के तो पहले क्लास ले तोरा के औरी रे भाग भाग चल आज के बाद देख ले तो बाद में मार चल जा और चल जा मारो तोरा चक्कर रहे तो काहे कहते हमरा से काहे ना कहले पहले से हमारे कोनो ये तू बिया ये बोलैले बिया तारा हाँ? कोनो छोड़ के हां ऐसन कोनो चक्कर ना रे पागल रहनी पागल है तो तू बैठ के का करते रे सुकरा से पागल कहत तरिस के चल जा रास्ता दिखावत रहनी रास्ता है पे बैठ के दिखाओ जरा गाना गा के गाना गावती यार चल तोरा कब वहीं आजे तोरा के विदाई करते हैं ठीक नो आज तू जो अपना मैहर जी है जल्दी आ उधर रहिए ठीक नो अब हमारा पता चल गेल पहले से पता ना हम कहते नहीं काहे वो कभी कभी रहत या कभी कभी नहीं रहत घरे ले ले जल्दी ले चल भैया एकरा ले चल ना ना चल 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 ले जा भैया ले जा विदा कर देना चल एकरा के मैहर ले चल हां चल ना आ